गुज़िरियल काफ़ी वक्त खां ख़ामोशी हेठि रहियल खानगढ़ जे गोहर पैलेस में पीपी मुखालिफ़ इत्तेहाद जे अहम इजलास सां सियासी चुरपुर जो आगाज़ कयो वियो आहे। खानगढ़ जे गोहर पैलेस में पीपी मुखालिफ़ इत्तेहाद जो अहम इजलास GDMPA सरदार अली गौर खान महर जी सरबराही में थी गुज़रियो, जंहिंमें पीपी मुखालिफ़ इत्तेहाद जे अहम अॻवाननि JUI जे मरकज़ी अॻवान राशिद मामूद सुमरो, मौज़म अली अब्बासी, गौस बख्श महर, शहरियार खान महर, चाकर खान बोज़दार समेत PPMPA सरदार अली नवाज़ उर्फ राजा खान महर ऐं ॿियनि शिरकत कई। इजलास गोहर पैलेस जे मुख्य हाल अंदरि बंद कमरे में 1 कलाक ताईं जारी रहियो, जंहिंमें PP खे टफ टाइम ॾियण समेत इत्तेहाद खे मज़बूत बणाइण ते सलाह मशवरा कया विया। इजलास बाद मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे राशिद मामूद सुमरो ऐं सरदार अली गौर खान महर जो चवणु हुयो त सिंध जी अवाम मुतबादिल क़यादत ऐं क़ुवत तरफ़ वधाए रही आहे, तंहिं करे असीं ही इत्तेहाद जोड़े सिंध जे अबोज अवाम जा आहंज हल करणु चाहियूं था। हुननि चयो त ही इत्तेहाद सिंध जे अवाम खे मायूस न कंदो। माइनस पार्टी जेको असांजो इत्तेहाद आहे, लाड़काने जे इत्तेहाद जे ते ई असां सोचूं पिया पूरी सिंध में, इंशाअल्लाह हे इत्तेहाद जेको आहे सिंध जे माण्हुनि खे मायूस न कंदो। लॉ एंड ऑर्डर ॾिसो, पाणी जा मसइला ॾिसो, घोटकी खां वधीक ॿियो केरु थो सम्झे त हितां जा जेके बुनियादी असांजा जेके सोर्सिस आहिनि उनखे कीअं बेदर्दी सां 18वीं तरमीम जे नाले सां उतां त वतो वञे थो, पर हिते कंहिंखे को हक़ नथो मिले। जी बालादस्ती जी जंग विड़ी आहे, पार्लियामान जी जंग विड़ी आहे। MRD जे तहरीक में असां जेलूं काटियूं आहिनि। जमीयत उलमा इस्लाम अॼु बि पार्लियामान ऐं आइन जे बालादस्ती जे लाइ कमु करे पई ऐं आइंद बि आइन ऐं पार्लियामान जे बालादस्ती जे लाइ कमु कंदी रहंदी। गैर जमहूरी तिर्ज़नि जी जमीयत उलमा इस्लाम न हिमायत कई आहे, न हिमायत कंदी। सिंध जे अवाम खे मुतबादिल क़ुव्वत ऐं क़यादत फ़राहम कंदा ऐं सवा जहिड़ी सिंध खे वागुनि जे वातनि मां आज़ादु कराए मज़लूम माण्हुनि खे उन्हनि जा हक़ ॾियारींदा। उन हवाले सां इहो बि तय थियो हो त हिननि 10 ज़िलनि में ईंदड़ बल्दियाती इंतख़ाबात में ऐं ईंदड़ आम इंतख़ाबात में जेका पीपल्स पार्टी मुखालिफ़ दोस्त आहिनि उहे लाड़काना अवामी इत्तेहाद वांगुरु गैर जमाती इत्तेहाद खे क़ाइमु करे ऐं पीपल्स पार्टी जो मुक़ाबिलो कंदा। खानगढ़ में PP मुखालिफ़ इत्तेहाद जे अहम इजलास बाद सिंध जी सियासत ख़ासि तौर ते घोटकी ज़िले जी सियासत में हलचल मचाए छॾी आहे। खानगढ़ में PP मुखालिफ़ इत्तेहाद जे अहम इजलास सिंध जी सियासत ख़ासि तौर ते घोटकी जी सियासत में हलचल मचाए छॾी आहे। हर कंहिंखे इहो इंतज़ारु आहे त ॾिसजे ही इत्तेहाद ईंदड़ वक़्त में PP लाइ केतिरो नुक़सानदा थी सघे थो। कैमरामैन अली जान सां गॾु साहिल काज़ी, सिंध TV न्यूज़, खानपुर महर।